हमेशा मोर यही प्रयास रहिथे संगवारी हो कि मैं हर आप मन बर हमेशा कुछ नवा रेसिपी लेके आऊँ। त आप मन चिकन के सब्जी तो बहुत खाए हो संगवारी हो, लेकिन का आप मन काली मिर्च वाला चिकन के साग पहले कभी खाए हो? नहीं ना? त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं चिकन के एकदम नवा रेसिपी, जेला आप मन एक बार खा लेहू ना, त आप मन एकर स्वाद ला भूल नहीं पाहू। काबर कि आज के जो चिकन हमन बनाने वाला हन, वो एकदम अलग तरीके से बनही, अउ वो भी एकदम अलग स्वाद में। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, तो चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी बनाना शुरू करथन। त काली मिर्च वाला चिकन बनाए बर मैं हर इहाँ ये 1 केजी चिकन ले हौं। त चिकन के पीस ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे ले सकत हो संगवारी हो। अउ एला मैं हर बढ़िया से धो के साफ कर ले हौं। त अब हमन एला सबले पहले मैरिनेट करबो। त ओकर बर एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक, 1 चम्मच काली मिर्च पाउडर अउ 2 चम्मच सोया सॉस डाल के सब ला बढ़िया से चिकन म मिला लेबो। आज के जो चिकन बनत हे ना संगवारी हो, ओमा आप मन ला खाली काली मिर्च वाला स्वाद आही, अउ एकर स्वाद ला जब आप मन एक बार चख लेहू ना, त भूल नहीं पाहू। अउ मोर हमेशा यही प्रयास रहिथे संगवारी हो कि मैं हर आप मन बर हमेशा कुछ नवा रेसिपी लेके आऊँ, जेकर ले आप मन भी नवा नवा चीज बनाए ला सीख सकव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के 10 मिनट सेट होए बर रख देबो, अउ तब तक हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त जब पैन ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद एमा डाल देबो 1 बड़े चम्मच जीरा, 1 बड़ी चम्मच सौंफ, एकर ले सब्जी म काफ़ी अच्छा स्वाद आथे। साथ म डाल देबो 1 चम्मच काली मिर्च, तीन से चार लौंग, साथ में ये दू से तीन दालचीनी के टुकड़ा डाल के एला कम आंच में हल्का से सेक लेबो, जेकर ले एमा के कच्चापन हर चले जाए। त जब मसाला के कलर ह हल्का से चेंज हो जाही, ओकर बाद हमन एला जार म ट्रांसफर कर लेबो अउ एला हल्का से दरदरा पीस के रेडी कर लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर मसाला पीस के तैयार हो चुके हे अउ एकरे साथ चिकन ह भी बढ़िया से मैरिनेट हो चुके हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर पैन म डाल देबो 1 बड़ी चम्मच रिफाइंड तेल। आप मन अपन पसंद से कोई भी तेल ले सकत हव। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो मैरिनेट करे वाला चिकन ला, अउ एला बढ़िया से मीडियम आंच म भुंजाए देबो। त चिकन ला भुंजत 7 से 8 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, चिकन ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। आप मन चाहो त एला सूखा में भी खा सकत हो, बहुत स्वादिष्ट लगथे एहर। त अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर कढ़ाई में 1 चम्मच तेल अउ डाल देबो। अउ अब एमा डालबो दू बारीक कटे प्याज, अउ एला बढ़िया मीडियम आंच में हल्का से भूंज लेबो। त जब प्याज ह हल्का से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट डाल के एहू ला प्याज के साथ में भूंज लेबो। त ये देखो, जब प्याज अदरक लहसुन ह ऐसे बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा बारीक कटे टमाटर डाल देबो। मैं हर एमा दू ठी टमाटर यूज करे हौं। साथ में डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। ध्यान रहे संगवारी हो, हमन चिकन ला मैरिनेट करे के समय भी नमक डाले रहेन, त नमक ला हमन ला कम ही रखना हे। साथ में डाल देबो 1 चम्मच धनिया पाउडर, ये 2 चम्मच हल्दी पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। अउ अब एमा भुंजाए वाला चिकन ला भी डाल देबो। अउ एकरे साथ हमन मसाला ला जो पीस के रखे रहेन, ओला भी एमा डाल देबो। साथ में ये तीन से चार हरी मिर्च के टुकड़ा अउ ये थोड़े से करी पत्ता डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। करी पत्ता जो है एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा देथे। त एला हमन ला कम आंच में 1-2 मिनट तक अइसने पके देना हे। त जब सब चीज ह बढ़िया से पक लेही, ओकर बाद हमन एमा 1 कप के करीब पानी डाल देबो। पानी के मात्रा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा कर सकत हव। त एला मिलाए के बाद अब हमन एला ज़्यादा आंच म पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, चिकन ह बढ़िया से पक चुके हे। अब लास्ट में हमन एमा धनिया पत्ती डाल देबो। वैसे आप मन चाहो त एला रसा वाला भी बना सकत हव। त सिंपल तरीका से खाना तो रोज ही बनथे संगवारी हो, पर उही खाना में कुछ नवापन आ जाए त खवैया मन के भी दिल खुश हो जाए। त आप मन एला जरूर बना के देखू, बहुत पसंद आही आपके परिवार वाला मन ला एकर स्वाद हर। अउ अगर आप मन ला नॉनवेज में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल में बहुत सारा नॉनवेज के अलग-अलग तरीका के डिश अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो। त ये लो, हमर गर्मा गर्म काली मिर्च वाला चिकन के स्वादिष्ट से साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन सूखा में या चावल, रोटी, ककरो के साथ में भी खा सकत हो। बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे एहर। अउ जे संगवारी मन ये रेसिपी ला बनाहू, ओमन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो कि कैसे लगिस आप मन ला एकर स्वाद हर। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। जय जोहार संगवारी हो।